सखर में जेयूआई जी मेज़बानी हेठि शहरी मसइलनि जे हल लाइ आल पार्टीज़ कॉन्फ्रेंस कोठाई वई। मसइलनि जे हल लाइ गॾियल जिदोजहद जो ऐलान करे जाइज़ा कमेटी ऐं जिदोजहद कमेटी चूंडण जो फ़ैसिलो कयो वियो। प्रेस क्लब में अब्दुल क़यूम हालिजवी जी सदारत हेठि आल पार्टी कॉन्फ्रेंस कोठाई वई, जंहिं में जेयूआई जी जनरल सेक्रेटरी अल्लामा राशिद महमूद सुमरो ख़ुसूसी तौर शिरकत कई। मौलाना सालेह इंढण, डॉक्टर अरशद मुगल, खुर्शीद मीरानी, हाफ़िज़ महबूब सहतो, हिज़्बुल्लाह जखरो, इमदाद हुसैन अल हुसैनी, डॉक्टर अबनवाज कलवड़, अब्दुल रहमान साकिब, कारी जमील अहमद, गुलाम हुसैन चाचड़ ऐं ॿियनि बि शिरकत कई। एपीसी में शहरी मसइलनि ते गौर वीचार कयो वई, उन्हनि जे हल लाइ जामे पॉलिसी जोड़ी वई। इजलास में 2 कमेटियूं जोड़ी वयूं ऐं मुस्तक़बिल जी हिकमत अमली जोड़ी वई। आल पार्टीज़ कॉन्फ्रेंस जे पधरनामे में मुतालबो कयो वियो त सिंध जी वहदत ते ॻाल्हि ॿोल या बहस खे गद्दारी करार ॾेई मुलवस माण्हुनि ख़िलाफ़ केस दाख़िल कया वञनि, तरक़ियाती कमनि ते मुकमल ध्यानु ॾिनो वञे, सखर हैदराबाद मोटरवे सेक्शन ते कमु शुरू कयो वञे।